ഹരേ കൃഷ്ണ സർവം ശ്രീരാധാകൃഷ്ണാർപ്പണമസ്തു ജയ ശ്രീരാധേ രാധേ പ്രേമസ്വരൂപിണിയായ രാധയിലൂടെ മാത്രമേ ശ്രീകൃഷ്ണ ഭക്തിയും ഭഗവാന്റെ ശ്രദ്ധയും കാരുണ്യവും കടാക്ഷവും ഭക്തർക്ക് ലഭിക്കുകയുള്ളൂ അതിന് ഏറ്റവും ലളിതമായ മാർഗാണ് ശ്രീരാധാറാണിയെ സ്തുതിക്കുക എന്നുള്ളത് ശ്രീരാധാ അഷ്ടോത്തര ശതനാമ സ്തോത്രം ഇത് ജപിക്കാനായിട്ട് വളരെ കുറച്ച് സമയമേ വേണ്ടു എന്നാൽ അതിലൂടെ നമുക്ക് രാധാകൃഷ്ണന്മാരുടെ ആ മാധുര്യം അവരുടെ കടാക്ഷം ലഭിക്കുമെന്നുള്ളതില് യാതൊരു സംശയവും ഈ സൂത്രം നിത്യവും ജപിക്കാനായിട്ട് എല്ലാവരും ശ്രദ്ധിക്കുക ശതം ശ്രീകൃഷ്ണം വശയേ ധ്രുവം ഈ നാമസങ്കീർത്തനം നിത്യവും ജപിച്ചാൽ ശ്രീകൃഷ്ണൻ നമുക്ക് വശപ്പെടും അല്ലെങ്കിൽ ഭഗവാൻ നമ്മളെ ശ്രദ്ധിക്കും ഭഗവാന്റെ കടാക്ഷം കിട്ടും എന്നുള്ളതിൽ യാതൊരു സംശയവും സംശയവുമില്ല എന്നാണ് ഈ ആദ്യത്തെ ശ്ലോകത്തിൽ തന്നെ പറയുന്നത് ഇനി ശ്ലോകം ആരംഭിക്കുകയാണ് ഓ രാധികാരി കുരങ്കാക്ഷി ഗാന്ധർ ബി വൃഷഭാനുജ वीणापानिर्स्मितमुखी रिक्ताशोकलतालया गोवर्धनचरी गोपी गोपीवेषमनोहरा चन्द्रावली सपत्नी च दर्पणस्था कलावती कृपावती सुप्रतीका तरुणी हृदयङ्गमा कृष्णप्रिया कृष्णसखी विपरीतरतिप्रिया, प्रवीणा सुरदप्रीता विग्रहा, केकराक्षा हरे कान्दा महालक्ष्मी सुकेशिनी सङ्गेतबडसंस्थाना कमनीया च कामिनी वृषभानुसुताराधा किशोरी ललितालता विद्वद्वल्ली काञ्जनाभा कुमारीमुग्धवेशिनी केशिनी केशबसखि नवनीतैकविक्रया षोडशब्दा कलापूर्णा जारिणी जारसङ्गिनी हर्षिणी वर्षिणी वीरा धीराधाराधरा धृद यौवनस्तावनस्ताचा मधुरा मधुरा कृद वृषभानुपुरापासा मानलीलाभिशारदा दानलीला दानदात्री दण्डहस्ता भृगोन्नता सुस्तनी मधुरास्याचा बिम्बोष्ठी पञ्चमस्वरा सङ्गीतकुशला सेव्या कृष्णभष्यत्वकारिणी तारिणी हारिणी क्रीला शीला लीला ललाम्बिका गोपाली दधि विक्रेत्री प्रौढा मुग्धा च मद्यका स्वाधीनपतिका चोक्ता घण्डितायाभिसारिका रसिका रसिनीरस्या रसनास्त्रैकशेव पालिका लालिका लज्जा लालसा ललनामनिर, सुरूपा च सुप्रसन्ना महामत मराळगमनामत्ता मन्त्रिणी मन्द्रनायिका मन्द्रराजैकसंसेव्या मन्द्रराजैकसिद्धिदा अष्टादशाक्षरफला अष्टाक्षरनिषेविता इत्येतराधिका देव्या नाम्नामष्टोत्तरं शतम् कीर्तयेत् प्रादरुद्धाय कृष्णवश्यत्वसिद्धये एकैकनामोचारेण का वशी भवति केशवः वदने चैवकण्ठे च बाहोरुरसिचोदरे पादयोश्चाक्रमेणा स्या न्यस्येन्मन्द्रान् पृथक् पृथक् इति श्रीराधा अष्टोत्तरशतनामस्तोत्रम् പതിനെട്ട് ശ്ലോകങ്ങളാണ് ദിവസവും ചൊല്ലാനായിട്ട് ശ്രമിക്കുക ഭഗവാൻ നിങ്ങൾക്ക് വശപ്പെടും എന്നുള്ളതിൽ സംശയമില്ല രാധാ റാണിയുടെ പ്രീതി ലഭിച്ചാൽ എല്ലാവർക്കും രാധാകൃഷ്ണന്മാരുടെ അനുഗ്രഹം ഉണ്ടാവട്ടെ സർവം ശ്രീരാധാകൃഷ്ണ അർപ്പണമസ്തു ജയ ശ്രീരാധേ രാധേ